राम राम संगवारी हो, जय जोहार। त आज हमन जात हन पिकनिक में, जल्दी जल्दी जात हन। कार ह आगे हवय, कार ह घर तक नहीं पहुँचे संगवारी हो, थोड़ा से दूर जाए ल लगथे। देख सकत हो एदे खेत ला पार करके जाए ल लगथे। बगीचा जात हन वो पिकनिक मनाए बर। त जात हन जल्दी जल्दी तैयार होके। नदी में ठंड लगथे नहाए बर करके घर में ही नहा के जात हन। कहाँ जा रहे हैं बेटा? कहाँ जा रहे हैं पिकनिक मनाने? नदी के किनारे। नदी के किनारे? हाँ। अब कौन ले जा रहे हैं हम लोग को पिकनिक में? मामा। मामा। और बड़ी मम्मी कहाँ है? पीछे में। पीछे में है? हाँ। और नानी अभी नहीं आई है क्या? नहीं आई है। और भैया लोग कहाँ है बेटा? वहाँ घर में। पहुँच गए हैं क्या भैया लोग कार के पास? हाँ, जल्दी चलो, मामा जो है ना, आ गए हैं वहाँ पास। हाँ? बुला के वो चल। कहाँ रे? देख सकत हो, ये हरे हमर घर। अब ये दे रास्ता पार करके जावत हन। ये दे भांटा टमाटर मन सब लगे हे। हमर घर ये थोड़ा अंदर में पड़थे संगवारी हो, सियान मन पहिली के अंदर में बना दे हवय। रास्ता रहिस पहिली, अब सब खेत मन घेरा गे, त रास्ता नहीं हे, त कार ह जो नहीं गेट तक नहीं आ सके, तो वहाँ पास हे कार ह। चलो जाथन जल्दी जल्दी। देख सेमी को, सेमी एकदम बढ़िया दिखत हे। देख सकत हो, ये दे, ओती भांटा भी लगे हे, कुंदरा हे, टमाटर लगे हे, ये दे। तो चलो जल्दी जल्दी जाबो, बिना देरी। ए, पपीता के पेड़ बेटा। वाओ, कितना फल लगा है, सुना। छू के देख तो। कैसा है? अच्छा है। आगे हंव किथे, वो उही मेर हवंव किथे। ओकर मामा आ गे संगवारी हो, जात हन जल्दी जल्दी। ओकर मामा पहुँच गे हे। देख सकत हो, ए तरफ धान वान के सोसाइटी वाला काम चलत हे। वो दे आवत हे। चल जल्दी बेटा, मामा आ गे, जल्दी चलो। स्कूल के लइका मन जावत हे। गाड़ी ह आ गे हे हमर ओदे। जाथन जल्दी से। कार आ गे हे। चलो जल्दी से बैठबो न अब। चलो जल्दी जल्दी निकलबो। तुमन पहले पहुंच गया हो वहाँ पे? अब के 1-2 घंटा हो गए। अरे, हमन नहीं आए कि कोई में कर देन बेटा। सही मैगी वैगी सब पकड़े चल। मैं का जाना तू। सबके मैगी पकड़ा गे। थक गेन, जल्दी जल्दी आए। धरे बेटा, आई कहाँ वो लिखा हो? चलो अब निकलबो जल्दी जल्दी। बेटू कहाँ जा रहे हैं बेटा? पिकनिक मनाने। कहाँ जा रहे हैं पिकनिक मनाने? नदी के किनारे। और किसका खेत है वहाँ पे? मामा का। मामा का खेत है? हाँ। और हम लोग को कौन लेके जा रहे हैं बेटा? मामा। मामा? हाँ। बाजू पड़ा है। दोबारा बेटा, थोड़ा सा आगे फिर पहुँच जाएंगे जल्दी। ए माए, ये मोर बहिनी, हमन जात हन पिकनिक मनाए बर। अरे, हमर गांव के स्टेडियम में देख सकत हो, एदे क्रिकेट स्टेडियम बने हे दे, अभी पूरा कंप्लीट नहीं होए हे, बनना थे भाई। पहुंच गए संगवारी हो अभी रोड में, अभी अंदर नहीं पहुंचे हैं पूरा, अंदर पहुंचबो। ये दे गाड़ी हमर रुक गए हे, चलो जल्दी जल्दी सामान निकालबो, फिर निकालबो। ये हरे गाड़ी देख सकत हो, सब एदे कैंडिडेट मन आ गे सामान वामान लेगे बर। Welcome to the guys, हम लोग का न्यू ब्लॉग में चैनल में आप लोग का सब्सक्राइब है। स्वागत है, स्वागत है। ये ब्लॉगिंग में बने रहो गाइस, बहुत मजा आने वाला है, बहुत कॉमेडी होने वाला है। कॉमेडी कॉमेडी पर्सन है सब। सामान अब निकलत हमर मन के। आज के ब्लॉगिंग में बने रहू, बहुत मजा ही। देख सकत हो जानवर मन पूरा इधर खुल्ला है अभी। सुबह के बजत है अभी, के बजत है अभी घड़ी देखत हो, अभी बजत है 9। अभी सामान आवत है बाइक में, देख सकत हो दे। कार यहाँ से नहीं जाए आगे, रास्ता पूरा खराब है, देख सकत हो आप मन दे। रास्ता बहुत खराब है, काहे खेत के रास्ता बनवा है, लेकिन थोड़ा से दब जाथे, रास्ता पूरा खराब हो चुके है। तो यहाँ से हमारी जर्नी चालू होई पैदल पैदल। तो चलो चलथन पैदल पैदल। देखिए हम लोग का सामान जो है बहुत सारा है, कुछ सामान जो है बाइक से आ रहा है, बर्तन वर्तन जो है, और सब अपना अपना ज़रूरत के सामान सब पकड़े हैं। बॉक्स है, चटाई वगैरह है, खेलने के लिए बैट बॉल वगैरह रखे हैं, तो सब चीज़ है। सब सामान को पकड़ के जा रहे हैं। देखो ये सामान जो बाइक में जा रहे हैं। गरवा मन पूरा घूमत हे। अउ ये दे राचर ला खोलत हे। हमर ये पर्सनल पूरा एरिया हमर हरे। हमर पापा मन चार भाई हे संगवारी हो, तो ये पूरा प्लॉट हमर पर्सनल हरे, पूरा चारों भाई के। ये दे देख सकत हो आप मन ला, मैं अपन सैगोन के बगीचा भी दिखाहूँ, आम के बगीचा दिखाहूँ। नदी के किनारे में हे हमर खेत ह, ये दे देख सकत हो। तो चलो वीडियो में बने रहू, आगे के भी दिखाहूँ आप मन ला। देख सकत हो ये पूरा हमर खेत हे ना गोलू, यहाँ ये दे संगवारी हो, देख सकत हो। वो घर बने तेने का? हाँ, ये दे पूरा अभी खेत में काम चलत हे, देख सकत हो ये दे धान के, जरई धान हरे, गर्मी धान के तैयारी चालू हो गए हे दे। देख सकत हो हमर बगीचा जात हन हमन ह, बहुत मजा आथे संगवारी हो। साल में एक बार जरूर आथन ठंड के मौसम म, गर्मी तो नहीं आ सकन, गर्मी में बहुत गर्मी रहिथे, ठंडे में आथन पिकनिक मनाए बर, हर साल शीतकालीन में आथन। चलो त बने रहो वीडियो में। बेटू अपन बड़ी मम्मा सन जात धीरे धीरे, देख सकत हो ये दे, सब झन जावत हे धीरे धीरे। रास्ता बहुत खराब हे संगवारी हो, धीरे धीरे जाए लगथे। एक एक लाइन में चलत हे, नहीं दे बेटू अपन बड़ी मम्मा के साथ जावत हे दे। बेटू के बहुत दिन के रहिस हे पिकनिक जाएंगे, पिकनिक जाएंगे कि कहा रोज वहाँ। अब फाइनली आज ओकर सपना पूरा भी हो गे। बहुत दिन से कहात रहिस बेचारा पिकनिक जाएंगे, पिकनिक जाएंगे कहिके। त आज जावत हन संगवारी हो फाइनल। त चलो बने रहू वीडियो में, आप मन ला बहुत कॉमेडी देखे ल मिलही, बहुत मस्ती देखे ल मिलही, बने रहू वीडियो में। क्या है बेटा? देख सकत हो बोइर ला, हमर खेत के बोइर हे, कितना फले हे, बहुत मीठा वाले बोइर हरे संगवारी हो, एकदम फले हे, देख सकत हो ये दे मीठा बोइर आय। तो चलो आप मन ला अच्छा अच्छा चीज दिखाहूँ अभी। देख सकत हो संगवारी हो, ये हरे हमर सैगोन बगीचा, ये हरे पूरा हमर सैगोन बगीचा। वो दे सामान धर के लावत हे गाड़ी में मोर भाई मन हे दे। ये दे सैगोन बगीचा, पूरा हमर बगीचा हे संगवारी हो। पास से दिखाहूँ जाके, दूर से दिखात हूँ अभी, पहुँचत हन त। तो चलो बने रहू वीडियो में के साथ हो दे। आजा बेटा, जल्दी आजा। त सामान ला हमन ओ मेर लेगत हन, ये दे पहुँच गए हन, अभी जगह सेलेक्ट करिस हे दे। चलो जात हन, कदे मेर बनाना हे पिकनिक, तेकर जगह सिलेक्शन हो गए। पिछले साल भी इही मेर मनाए रहे हन, इही मेर अच्छा हे, कहा लइका मन हे दे, थोड़ा से धूप भी हे और नदी के किनारे भी हे दे। हाँ, ये पिछले साल के चूल्हा वाले इही मेर बने रहिस संगवारी हो, देख सकत हो ये दे। पिछले साल के चूल्हा हे, हमर नदी। चलो आप मन ला नदी के भी दिखावत हन, हाँ। पहाड़ी नदी को पा देखा। ये दे, ये मेर ग्राउंड हे दे, ये दे नदी देख सकत हो, पूरा पानी भरे नदी में। ये हरे हमर नदी के किनारे हमन मनावत हन पिकनिक। ये दे देख सकत हो संगवारी हो, ये नदी ला, ये दे पूरा पानी हे भरे एकदम। ये दे हैं? कति बर? आती? हाँ। ये दे। हमन का करत हे, देखथन पिकनिक के तैयारी बर। तो अब यहाँ हमन इकट्ठा करबो संगवारी हो लकड़ी, लकड़ी वकड़ी इकट्ठा करे लगही, लकड़ी खोजे लगही। सबके काम चालू हो गए खोजे खाजे के दे, सब खोजबीन में चालू हो गए। हमन बिनत हे लकड़ी, जल्दी जल्दी लकड़ी बिनाओ। यहाँ दे मोर लइका तक बिकट अकन बीन के लाए दे, वहाँ दे। देख सकत हो संगवारी हो, सबके लकड़ी फाटा बिनई चालू हो गए हे। ओती हमर भाई मन के बड़े बड़े लकड़ी लाही ओमन ह, लइका मन छोटे छोटे लावत हे, ओमन बड़े बड़े लाही। लकड़ी बिनत हस बेटा? चल बिन जल्दी जल्दी, त हम बनाबो एक से एक, ठीक है? बढ़िया मैगी तको बनाबो। हाँ। दुर्गा भाई लावत बिकट अकन लकड़ी, ये दे, बने बहुत अकन लावत हे, बने जलही इही लकड़ी ह। ये दे महूँ निकालत हूँ लकड़ी, वैसे बहुत बड़े बड़े लकड़ी हे ये दे। चलो जल्दी जल्दी लकड़ी तैयारी करथन। ये दे देख सकत हो, एमे तो बहुत सारा लकड़ी हे ये दे। खाना बनाए बर लकड़ी के टेंशन नहीं है, लकड़ी तो बहुत हे ये दे। तो चलो जल्दी जल्दी खाना बनाए के तैयारी करबो। तो हमर पिकनिक के सेशन स्टार्ट हो गए संगवारी हो, बने रहू वीडियो में। लकड़ी लावत हन बुआ। हाँ, लकड़ी लावत हो बेटा, बहुत भागीदारी करूँ। ये दो। हम लोग पिकनिक मनाने आए हैं। पिकनिक मनाने आए हैं? यहाँ बहुत कांटा है। यहाँ बहुत कांटा है, तो आप एक जगह बैठना है, ठीक है? कांटा है। सुन ना, और किसके साथ आए पिकनिक मनाने? मामा के साथ। मामा के साथ? और सुन, आज पिकनिक में क्या क्या खाएगा? कांटा। कांटा खाएगा रे लड़का। अरे, क्या क्या खाएगा? कांटा। संगवारी हो, हमन पिकनिक में अब तैयारी चलत हे दे, सब सामान मन ला निकालत हन। प्याज ला काटो अभी, छोले अउ हमन बनाबो, छोले अउ आलू की सब्जी। तो हमन ह का बोलथे, एहे ला उबाल के ला ले हन घरे में, छोले ला अउ आलू ला। अब प्याज टमाटर काटबोन अउ सब्जी बनाबोन। तो चलो आवा, पास में दिखा। चक्कू भी धर के आए हन, लेकिन पैसुल में ज़्यादा जल्दी होथे, तो मैं इही ला ही उपयोग करत हूँ। तो चलो जल्दी जल्दी काटथन। खाना के बनत ले हमर मन के नाश्ता पानी चलही। ये ड्रैगन फ्रूट, अनार, चिप्स, कुरकुरे सब ला हे। दे गुलगुल भजिया रात के बना के रखे हे दे। हट तो बेटा, थोड़ा रोशनी आन दे, भजिया हम दिखावन दे। ये देख सकत हो गुलगुल भजिया। बेटू, तू क्या कर रहा है बेटा? हाँ, सब ला मिला। नहीं, आपको नहीं आता काटना, आपका हाथ कट जाएगा। नहीं बेटा, कट जाएगा। तो ये दे तैयारी चलत हे नाश्ता पानी के। खाना के बनत ले संगवारी हो, देख सकत हो, खाना के पूरा तैयारी चालू हो गए हे। हाँ, ये दे चॉकलेट निकलत हे। मैं तो यार खाऊंगा। नहीं, मैं खाऊंगा। हाँ, ये फाइव स्टार भव्य और साईं के लिए है बेटा, भैया लोग के लिए भी है, सबको दे के खाना है, ठीक है? ये भजिया है, ये मिक्सचर वगैरह पूरा रेडी हो गया है। और इसके लिए बड़ा वाला पत्तल लाते हैं, इसमें ज़्यादा फुल हो जा रहा है। संगवारी हो, नाश्ता पानी के तैयारी चालू होवत हे, काबर कि खाना बने में थोड़ा समय लगही संगवारी हो, ठंडा के बेरा हे, चूल्हा देरी जलही। मैं खाऊंगा। हाँ, खाना बेटा, हाँ, हाँ। खाऊंगा। ये दे चॉकलेट वॉकलेट धर के आए हे सब लइका मन ह, पूरा अपन तैयारी करके आए हे दे। ये दे मिक्सचर पूरा मिल गए, में तीन प्रकार के आइटम मिले हे दे। पूरा तैयारी चलत हे, ड्रैगन फ्रूट, अनार उनार सब धर के आए, लइका मन फुल मस्ती करत हे। अब फुल एंजॉयमेंट में हवय। यहाँ देकर खाना भी चालू हो गए दे बेटू के, पूरा तैयारी करत हे मन ह। क्या खा रहा है बेटा? क्या खा रहे रे? फ्रूट्स। खवई पियई चालू हो गए हे दे सबके। वहाँ देकर का का खवई चलत हे, कोन जनी आरुष के। का खा? खा बेटा, खा। अरे। हाँ, वो दे। एक चूल्हा ओती रेडी हे, एक चूल्हा एक झन जलावत हे, ओती हे दे। एक चूल्हा मोर माँ जलावत हे, एक चूल्हा मोर बहिनी जलावत हे। मोर काम हे सिर्फ आज शूटिंग करना और लइका मन ला संभालना। मोर काम बस यही हे संगवारी हो आज। बेटा फाड़ू? हाँ। चॉकलेट को? हाँ। हाँ, चलो बेटा बना ले। फाड़ा तो है बेटा। ये रे मोर माँ खावत हे ड्रैगन फ्रूट, वहाँ दे एकदम जमावत हे। ये मोर बहिनी, वो जमावत हे ड्रैगन फ्रूट। आगी ल जलात रहे संगवारी हो, ये दे। अभी ठंडा के बेरा हे तो थोड़ा सा धीरे से पकड़ही करके जला के तैयार करके रख दे, ये दे। जैसे ही आगी जलना चालू होही, हमन खाना बनाना चालू करबो। गुलगुल भजिया के भी नाश्ता पानी चलत हे दे। चलो तुमन ला दिखावत हूँ आगी के नज़ारा, चूल्हा जेन जलत तेला। तो ये देख सकत हव, चूल्हा एकदम मस्त, ये मेर के आगी तैयार हो गए हे दे। ओहू मेर के आगी ल देखथन, जल के तैयार होहे कि नहीं होहे। अच्छा हाँ, आगी जल के तैयार हो गए लगभग हे दे। चावल भी धोवा गए हे। ओती कठी सब्जी वब्जी हे दे, हे दे प्याज, टमाटर, मिर्ची, धनिया सब ये तैयार हे। हमन बनाबो आज चौसेला भी बनाबो, वीडियो में बने रहू, देखू। कौन कौन से मैगी रखे हो? हमन यूपी रखे हैं। हाँ। और 2 मिनट नूडल्स रखे हैं। यिप्पी और 2 मिनट नूडल्स, मैगी। पानी एमे चालू हो गए हे दे, गरम होए बर रख दे हवे चूल्हा में दे। अपन आर्टिफिशियल चूल्हा, पिकनिक के मजा त कुछ अउ हे। ए लइका मन ह बनावत हे मैगी, जल्दी जल्दी खाबो मैगी, मैगी के नाश्ता करबो, फिर बनाबो खाना वाना। मैगी डलावत हे, अब पानी गरम हो गए हे। उठा के डाल दे सीधा। ये चम्मच ला जल्दी। मस्त आगी जलत हे, देख सकत हव। मैगी की तैयारी हो गई, चलत मैगी। दो तीन मसाला डाल दे। गिरा मत ना नीचे में। मसाला जावत हे मैगी में दे। पूरा मसाला चल दिस मैगी के। अब बनही हमर मैगी हे एक नंबर, देख सकत हव एदे। मस्त दो प्रकार के मैगी मिक्स करके बनावत हे दे लइका मन ह। चलो देखथन एती बर का चीज के तैयारी चलत हे। एक किचन में का तैयारी चलत हे? चौसेला। चौसेला के? पानी होगे गरम? होगे। चलो जल्दी तैयार हो। पानी थोड़ा सा खोला दे, अभी ठंडा पानी मिला है। चल ठीक है तो। तेकर बाद एमा बनी चौसेला। के चलत मस्ती। का करत हो बेटा? यहाँ मस्ती करत हे मन, देखत हे जगह मस्ती ला। करत हो तुम्हारे मन के मस्ती चलत हे? आओ। मैं बोजी बोजा खेलत, बोजी बोजा। बोजी बोजा, मैं, आओ। वहाँ दे रे, वहाँ दे रे, वहाँ दे रे। लगेगा। चलत हे पहली बूंदी सब्जी की तैयारी, है ना? बूंदी बनही, खट्टा बूंदी। हाँ। प्याज, मिर्ची। रायता बनही, टमाटर भी डलही, सब। मीठा नहीं है ना? चल ठीक है। मैगी वाले के मैगी बनी का देखथन, चल तो। अरे मैगी बन के तैयार होगे भैया, मस्त, वाह, एक नंबर मैगी। एक नंबर बनी साई। हमारा मैगी बन चुका है, खाएंगे। बोले। तेल जावत हे बूंदी बर। ये दे हमर बूंदी सब्जी के तैयारी चलत हे। बच्चा मन के मैगी बन गे का देखथन, चलो। निकाल दे स्वेटर ला। यम्मी है? खा रहा है बेटा? मैगी। मैगी खा रहा है? बहुत गरम है। फूकू? हाँ ठीक, मैं ठंडा करूँगी, ठीक है। और यहाँ नज़ारा देखो, मस्त नज़ारा है, बच्चे लोग का पिकनिक चल रहा है एकदम। उंगली जर गया है। वहाँ दे ओकर उंगली जर गे, कहात हो दे। मैगी बनाए हे तेकर मन के उंगली जर गे दे। हमर बूंदी सब्जी के तैयारी, ये दे फोरन डला गे हे, एमे डाले हन अजवाइन अउ हरा मिर्ची अउ प्याज। मोर बेंगलोर वाले सहेली मन ह किथे एकर रेसिपी डालबे करके, एक आध दिन एकर स्पेशल रेसिपी डालहूँ, दही पकोड़ा के रेसिपी डालबे कि किथे ओमन बेंगलोर के मन ह। भिलाई में रहन साथ में, त ओमन एकदम पसंद करे मोर घर के बूंदी सब्जी ला, पकोड़ा ला। ये दे हमर कढ़ी के सब टमाटर, प्याज वगैरह सब मस्त भुंजा गे। अब डाले जाही एमे मही, मस्त बनी बूंदी सब्जी, खट्टा खट्टा। वो दे चूल्हा में बनावत हन मस्त। पिकनिक के मजा आज बहुत अच्छा आही। एती चलत हे चौसेला के तैयारी, ये दे चौसेला के तैयारी चलत हे। एती लइका मन के चलत हे हाथ पार्टी, खवई पियई चलत हे दे। अब एती मोरो लइका के चलत हे दे। देख सकत हो नज़ारा ला, पूरा आसपास के नज़ारा ला दिखावत हो। ये दे, पूरा ये दे लइका मन के। खा रहा है बेटा? अब घूमे ल जात हो, घूमे ल जात हो? कॉपीराइट प्रॉब्लम के कारण गाना ल म्यूट कर देव संगवारी हो, सब गाना एंजॉय करत देख सकत हो। कॉपीराइट प्रॉब्लम के कारण स्पीकर ला म्यूट कर देव संगवारी हो। काहे गाना रहिथे त कॉपीराइट आ जाथे ना, त ओला म्यूट कर देव मैं ह। सब गाना एंजॉय करत हवे। दुर्गेश भाई लगे पानी के व्यवस्था मस्त, पूरा पिए बर साफ पानी ला के पूरा रेडी करके रखे हे। धन्यवाद दुर्गेश भाई। Thank you. ये दे, पानी पूरा भर के रेडी। रुक जा, का दूसरा बर्तन देवत हों, बचे तेकर बर। आज पिकनिक मनाबो सब। ये दे, थोड़ा ज्यादा हो गया, थोड़ा से दिखा, कम करन दे। ये दे, रुक जा, मैं डालते बचे तेला, रुक जा, मैं उलावत हूँ बर्तन। दुर्गेश के चलत हे भजिया पार्टी, दिखा दुर्गेश, चल खा, ठीक है, चल। अउ भैया लाओ। आज के अंधन रखा गे हे दे, ये दे, पानी गरम भी हो गया लगभग, चावल भी धोआ, भात ह लगभग बन गे संगवारी हो, देख सकत हव ये दे, ये दे, ये दे माँ, आ देख भात ले धोगे। चल मैं ओती चौसेला ल देखत हूँ तब तक। ये दे चौसेला भी लगभग बन गे हे, एकदम गर्मा गर्म चौसेला खाए के मजा आ जाही एकदम। टमाटर चटनी के संग म। चॉपर ला लाए भुला गेन संगवारी हो, टमाटर चटनी के जुगाड़ देखबो पत्थर वत्थर जंगल म। उबालत रहिबो कि के दी, घर ले उबाल के ला हन, एला खाली करथन दूसरा में, तहन आलू छिलहूँ, जल्दी जल्दी छोले के तैयारी करबो संगवारी हो दे। चलो, एमे खाली करहूँ ना, तब बने निकलही रहिसे। ये दे, आलू अउ चना घर ले उबाल के लाए हन, एमे समय लगथे कहिके। होगे बस। लेथव, बनाबो जल्दी से छोले सब्जी, बहुत समय भी होगे। यही भर बचे, पूरा सब्जी बन के तैयार, बूंदी बन के तैयार, छोले बन के हे, का बोलथे, बूंदी अउ चौसेला हा अउ चावल हा पूरा बन के तैयार होगे हे। अउ मीठा में तो घर ले गुलगुल भजिया बना के लाए हन। लइका मन ओतेक इंटरेस्ट नहीं दिखावय खीर वीर बर कि नहीं लाए हन बनाए बर। तो चलो जल्दी से आलू ला छील लेथन। होगे। प्याजो ल काट लेथव जल्दी से। अब प्याज ला काट लेथव जल्दी से, जल्दी सब्जी तैयारी करना है। हाँ, आ जा बेटा, फिर कांटा चुभेगा, क्यों आ रहा है? अउ लहसुन ह तो हमर छिला गे हे, दे छिल छुला के लान घर। तो ये प्याज जल्दी जल्दी काट लेथन, तहन टमाटर मिर्ची मन ला काटे लगी। हाँ, पूरा तैयारी बचे अभी। पास लगे। चॉपर ला भुला गेन संगवारी हो, का करबे, जल्दी जल्दी में आएन त भुला गेन चॉपर ला। चॉपर ला लाबो कहे रहे हमन, भुला गेन। दे, होगे दुर्गे तरफ। बेटू खा रहे चना, देख तो। क्या खा रहा है बेटा? उबला हुआ चना खा रहा है सोना? हैं? दिखा। ये मोबाइल में लगे थे, ये उबला हुआ चना खावत हे। दाल ह बन गे हे दे, भात भी बन के तैयार हे, देख सकत हो। टमाटर चटनी बनाबो संगवारी हो, तेकर बर टमाटर भूंजत आगी म दे, एक किनारे करके दे, टमाटर चटनी बनही। अउ लगही का टमाटर? हो जी उतना? ये दे। टमाटर चटनी बनही दे, मस्त। आगी म भूंजे वाला एक नंबर, जोरदार हा। ये मोर माँ ए बनावत खाना। देख सकत हो संगवारी, ये जाथे फोरन में काली मिर्च, इलायची, दालचीनी, हींग अउ जीरा। चटकन दे, चटकन दे, अच्छा से झझारा चला ना। अब जाही मिर्ची अउ प्याज। चॉपर ला भुला गेन संगवारी हो, तो ऐसे ही डालत हन। चल डाल। ओती हमर आलू अउ चना जो है ना, वो ये दे, भूंज के निकाल रहे हो ना अच्छा से। खाए बर अलग से खड़ी मिर्ची भूंजत हो दे। भुला गे रहे का माँ, पहले भूंज के निकाले ना। ले कहीं निकालत बन जी। ओकर बाद जाही हमर में प्याज वगैरह मन ह। मिर्ची तो लाग मस्त खाए बर दे। जेला अउ तो तेज मिर्ची खाना है वो ह। अब जाही एमे प्याज। चलो, ये देखते, ले ना, ले ना। ओके बाद चना छोले मन भुंजा गे। माँ बनावत हे खाना ले। देख सकत हो मेर के नजारा, पूरा सामान मन कैसे फैले हे सब। जाए के समेटबो संगवारी सब लोग। इसे वो लकड़ी बिने ला हे वो। का का नाम हे तुहर मन के? का का नाम हे? हैं? वादे लजावत कैसन? का का नाम हे तुहर मन के? हाँ, लकड़ी बिने ला हो? होगे, बिना गे लकड़ी ह? हाँ, ले जावा दे। में जात हे सब धनिया पाउडर, हल्दी पाउडर अउ छोले मसाला डाल ना, छोले मसाला डाल, छोले मसाला डाल दे, छोले मसाला, नमक डाल के ना, ए जाही मिर्ची पाउडर, एक हल्दी पाउडर, तो सब डाल के संगवारी हो देख सकत हवे दे। लाल मिर्ची पाउडर ला भी डालबे। तब क्या सुगंध आवत हो, एकदम एक नंबर सुगंध आवत हे। तैयार हो गए हे दे। धनिया। ये दे खाना पीना चलत हे सबके दे। ये दे चौसला खात रे साई। लइका मन के दे खाना पीना चलत हे। ये बेटी के भी खाना चलत हे दे। छोटू हो गया, खा। उधर चल रहे प्लेइंग, साई का खेलत हे क्रिकेट। ये दे, एकर चलत हे चौसेला अउ दाल भात। ये सब्जी नहीं खावत तीखा बिल्कुल भी। देख सकत हे लइका मन कैसे मोबाइल देख के खावत खाना तेले रे। वो लइका मोबाइल में बिजी हो दे, वो दे लइका खात रहे तेन ह खेलत भी दे। और बिन्हे पालकी, गोकुल में आनंद भयो। जय कन्हैया। संगवारी हो, मैं बनावत हूँ टमाटर के ठेचा, देख सकत हव। ला सही पास में दिखा दे थोड़ा सी। ये दे आगी में भुंजाए टमाटर हे, आगी में भुंजाए ये दे लहसुन हे, मिर्ची भी आगी में भुंजे हे संगवारी हो, देख सकत हव ये दे। तो मैं बनावत हूँ मस्त टमाटर के ठेचा, मिला मस्त ये दे, देख सकत हव। अच्छा से टमाटर के ठेचा बनावत हूँ मैं चौसेला संग खाए बर। तो ये थाली तैयार हो गया, खाहूँ मैं ह। बेटू, बेटू आगे गोदी में बैठू मम्मा करके, मोर खाना तैयार हो गया। दिखा साई थाली मोर। ये मिर्ची भुंजाया वाले मोर टमाटर के ठेचा है, चौसेला है, छोले आलू की सब्जी है, बूंदी के सब्जी है। तो ठीक है, चलो खाथन खाना ला, फिर मिलथन आगे। गाय मन पूरा चरा संगवारी हो, देख सकत हो एदे। फोटो खींच दो, लोमड़ी है। खींच दो फोटो। वाह। ये कुकुर है। लोमड़ी ना। ये कुकुर, वो लोमड़ी ना। लकड़ी बीने बर आए रहिस त लेडीज मन, तेनो ल बुलाएन खाना खाए बर, आवा वो खा लो करके तो आए हे। आगे चलत हे खाना एदे। एदे, ये अपन बर टमाटर चटनी बना है, बिना प्याज वाले। मैं बनाए हंव त ओला पसंद नहीं ठेचा, त सिंपल खाहूँ कहिके दे। माँ के चलत हे चौसेला उसेला, सब खाना पीना। ये नजारा देख सकत हो, मस्त नजारा हे दे। मजा आ संगवारी हो पिकनिक में एक नंबर। बस सबके आराम हो गया हा दे। ये भी सोए के तैयारी में हे। के मस्ती ल देख लवे दे। कतना मस्ती करहू, हाथ पैर लग जही। स्टॉप। एकदम छोटे छोटे हे संगवारी हो, मछली मन देख सकत हो। अभी बड़े बड़े नहीं हे मेरा, छोटे छोटे मन आए हे दे। एकदम छोटे छोटे, छोटे छोटे, छोटे छोटे, एकदम छोटे छोटे देख सकत हो दे। एकदम छोटे छोटे हे दे। क्या मस्त लगत हे, देखत हो दे आप मन, देख सकत हो। छोटे छोटे हे मछली मन एकदम। देखो फ्रेंड, छोटे छोटे बेबी मछली पकड़ा गे थाली में। एला मन अभी ढीलबो, इसने देखे बर पकड़ ले हन। अच्छा लगिस त एकदम छोटे छोटे हे, देख सकत हो। पास ही दिखा सही, एकदम पास ला तो दिखा दे। मछली, प्यारा सा छोटी छोटी मछली। वाह, लंबा ले लेना सही। कितना प्यारा है ना। चलो, एला ढील देथन, ठीक है साईं, ढील देथन एला। जाओ अपन घर। बेटू मछली नहीं दिखाए करके रो रहा है। हो गए पिकनिक के समाप्ति, बर्तन वर्तन धवा गे, खाना पीना हो गया, अब समाप्ति, अब घर जाबो घर। हो गए बस। चलो संगवारी हो, पिकनिक हो गे हमर मन के खतम। अब हमन जावत हन घर। आ जा बेटा, जल्दी आओ मेरा बेटू। आवत हे बेटू। जंगल साइड लोमड़ी हे करके नहीं गए संगवारी हो, नहीं तो आप मन ला एकदम पास से दिखा रहितेंव सैगोन बगीचा, आम बगीचा ला। नदी के किनारे हे तो लोमड़ी वगैरह रहिथे बोलिस, त नहीं गेन हमन ओ तरफ। देखो कितना मस्त पानी चलत हे। बेटा, पिकनिक में मजा आया बेटा? हाँ। आया मजा? हाँ। कितना मजा आया बेटा? बहुत मजा। बहुत मजा आया? क्या क्या किए पिकनिक में, जल्दी बताओ। यहाँ मुझे दर्द हो रहा है। कैसे? पता नहीं। हाँ, तो हमर मन के पिकनिक हो गे, अब जात हन घर। हम मिलबो नेक्स्ट ब्लॉग में, तब तक बर राम राम। Good bye. ये हमर पुराना घर हरे संगवारी हो, देख सकत हो, दिखाहूँ आप मन ला। हमर मन के बचपना जो है पूरा इही घर में गुजरे संगवारी हो। ये हरे हमर पुराना घर, देख सकत हो। ये गेट अभी दरवाजा बंद है संगवारी हो, ताला लगे, काबर कि इहाँ कोई नहीं रहय। ये हमर पुराना घर है, हमर बचपन के याद है संगवारी हो। देख सकत हो घर ऐसे पड़े है, बनी तेकर व्लॉग लाहूँ संगवारी हो। ये हमर पुराना घर है, देख सकत हो। त संगवारी हो, सबके सामान निकले चला के आ गए हमन वापसी। अब जाथन घर। हमर होगे पिकनिक के व्लॉग कंप्लीट। तो कैसे लगिस संगवारी हो मोर ब्लॉग ह, प्लीज कमेंट करके जरूर बताहू। चैनल में नया हो तो सब्सक्राइब जरूर करू। जय जोहार, जय छत्तीसगढ़। ये लड़का ला कीचड़ बहुत पसंद है ला।